सब ने दादू राम, सत्य राम। जता भी श्रोता लोग, भगत लोग, भाई लोग, सबने दादू राम, सत्य राम, सबने राम राम। 27 मई का बैराणा धाम, श्री दादू मोक्ष धाम है। नरैणा श्री दादू मुख्य पीठ और नरैणा हूँ 15 किलोमीटर है बैराणा धाम, बिचून के कन्ने, जयपुर जिले में। तो बठे आज 1.5 महीने हूँ संतां को आंदोलन चल रियो है, बैराणा धाम बचाओ। 500 साल पुराणी दादू दयाल महाराज की विरासत है मोक्ष धाम। तो बठे सरकार है जकी रीको लगा री है। तो संतां को बठे आंदोलन चल रियो है, अग्नि तप तपे, संत है जका मांग कर रिया है, पर सरकार हाल ताई कोई सुनवाई नहीं करी। तो 27 तारीख को बहुत बड़ो बठे आयोजन है, महापंचायत, महासम्मेलन है संतां को। तो जता भी राजस्थान का संप्रदाय है, पंथ है, चाहे सगुण है, चाहे निर्गुण है, कबीर संप्रदाय है, जो भी अपने चार रामसनेही संप्रदाय है, रामसनेही संप्रदाय रैण और खेड़ापा रामधाम, सिंथल रामधाम, शाहपुरा रामचरण जी महाराज की जो पीठ है, चारों रामसनेही संप्रदाय है जका समर्थन दियो है, कबीर संप्रदाय समर्थन दियो है, नाथ संप्रदाय का समर्थन है, यानी जता भी राजस्थान में विचारधारा पंथ संप्रदाय है, चाहे गिरी है, पुरी, भारती, त्यागी, सन्यासी, खाखी, वैरागी, विरक्त, दरवेश, जंगम, 10 नाम सन्यास है, चाहे जो भी, सब समर्थन दियो है। और पूरे राजस्थान का लगभग पूरा साधु संत बठे 27 मई का बैराणा धाम पहुँचेला, आवेला। और कई समाज सेवी संस्था है, पर्यावरण संबंधित संस्था है, वे भी समर्थन दियो है। और खूब लोग, अनुमानित है कि भाई लगभग 1.5-2 लाख आदमी आए। तो पूरी बठे व्यवस्था है खान पान की, नाश्ते पानी की, भोजन की, संतां को द्वारो है, कोई कमी कोनी। तो जता हूँ जता भाई लोग लाइव देख रिया हो, सुन रिया हो, ज्यादा हूँ ज्यादा बठे पधारणो है, क्योंकि आ एक संतां की 500 साल पुरानी विरासत है और इने बचाने को एक वो आंदोलन है। तो ईंके मायने कई राजनेता भी समर्थन दियो है, वांको बहुत बहुत धन्यवाद है जी। अपने जका भी जुड़्योड़ा है दादू संप्रदाय हूँ, जका नागौर सांसद है हनुमान जी बेनीवाल, बे आपको आरएलपी को समर्थन दियो है। जयपुर में चाहे प्रताप सिंह जी खाचरियावास है, बे कांग्रेस नेता है, तो बे कह रिया कि भाई मैं दादू संप्रदाय का उपदेश लियोड़ा है, बे भी आपको समर्थन दियो है। और फुलेरा का विधायक है बे चौधरी जी, विद्याधर जी, बे भी समर्थन दियो है। और अपने ब्रह्मलीन आचार्य स्वामी गोपालदास जी महाराज का शिष्य है, किशनगढ़ का विधायक विकास जी चौधरी, बे भी समर्थन दियो है। यानी और भी जता जता संतां हूँ जुड़्योड़ा है, बठे गणमान्य लोग, चाहे समाज सेवी कोई लोग, समाज सेवक है, आध्यात्मिक क्षेत्र में जुड़्योड़ा है, और जता भी हर जाति का, 36 कौम का, हर जाति का महापुरुष है जका, मतलब दादू दयाल की शिष्य परंपरा में हुआ। देखो, गुर्जर समाज में दादू जी महाराज का एक शिष्य हुआ चांदा जी, देव जी का भगत था। तो दादू जी महाराज कन बे आया, तो दादू जी महाराज पूछ्यो कि भाई आपने देव जी का दर्शन हुआ? तो चांदा जी कियो, बाप जी हाल तो कोनी हुआ। तो दादू जी महाराज बाने घट के मायने देव जी का दर्शन करवाया और बे दादू जी का शिष्य बण्या। गुर्जर समाज हूँ चांदा जी नाम का दादू जी का शिष्य हुआ। तो गुर्जर समाज में निवेदन है कि आपके भी महापुरुषां की तपोभूमि, आपने भी आणो है। राजपूत समाज हूँ खूब दादू जी का शिष्य हुआ। जका बड़े सुंदरदास जी बीदासर का हा, बीकानेर राजघराणे हूँ संबंधित। बे दादू दयाल महाराज का शिष्य हुआ। बड़े सुंदरदास जी के नाम प्रसिद्ध बिद्याद में हरि सिंह जी महाराज हुआ। बांको जन्म भी राजपूत के शरीर हा बे भी। दादू जी का खूब संत सुखराम दास जी पोदाम का राजपूत समाज का हा। ब्राह्मण समाज हूँ खूब हुआ दादू जी महाराज का शिष्य। दादू दयाल महाराज को तो पालन पोषण ही नागर ब्राह्मण गुजरात में हुयो। और वैष्णव संप्रदाय का भी दादू जी का शिष्य हा, जाट समाज हूँ दादू जी महाराज का शिष्य हा। किशनगढ़ कन बड़स्या गांव है, बड़स्या के मायने देवादास जी महाराज हुआ, जका जाट का शरीर दादू जी का शिष्य। और पोदाम में बाबा गंगादास जी, वे भी बिडियासर जाट हा। और मेघवाल समाज का दादू जी का शिष्य हुआ, नायक समाज हूँ हुआ, मीणा समाज हूँ जांजू और बांजू जी, दो शिष्य हुआ दादू दयाल महाराज का, जांजू बांजू जी। वे मीणा जाति का भी हा। मुस्लिम समुदाय हूँ भी दादू जी का शिष्य हुआ, रजब जी, वाजिन जी, एक निजाम जी, मतलब ऐसे बखना जी, मुस्लिम समाज का भी दादू जी महाराज का शिष्य हुआ, यानी 36 कौम का दादू दयाल महाराज की परंपरा के मायने मतलब जुड़िया। और दादू जी महाराज यान का संत हा जका कहवता, आतम भाई जीव सब एक पेट परिवार, दादू मूळ विचार ये दूजा कौण गिंवार, यानी सब आपां भाई भाई हां। तो जता भी बैराणा धाम आंदोलन ने समर्थन कर रिया है, बांको बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद। भगवान और दादू दयाल महाराज बांग पर हमेशा असीम आनंद राखे, कृपा राखे। 27 तारीख को कोशिश करणी है ज्यादा हूँ ज्यादा संख्या में बैराणा धाम पधारणो है, क्योंकि वो एक राजस्थान को गौरव है, कोई छोटी चीज कोनी है। दादू दयाल महाराज के ऐतिहासिक तथ्य देखां तो अता महान हुआ कि सबूं पहली भारत के मायने गोहत्या बंद करवाई, बे भी एक मुगल बादशाह। कुण कनूं? अकबर कनूं। फतेहपुर सीकरी में 41 दिन के लगभग सत्संग चाली और अकबर है जो दादू दयाल महाराज ने कियो कि महाराज आप मांगो, तो बी टाइम के मांय दादू दयाल महाराज केवल अपने लिए स्वार्थ के लिए नी मांग्यो। दादू दयाल महाराज मांग्यो कि भाई यदि आप बादशाह मन देवो तो फिर आज के बाद में आपके राज में गोहत्या नी होणी। तो सोचो आज आपां गाय माता के लिए कतो कर रिया हां। तो दादू दयाल महाराज बी टाइम अकबर कनूं गोहत्या बंद करवाई। आज खाटू श्याम जी पूरे भारत में ट्रेंडिंग में चले। खाटू श्याम जी की रक्षा करण आळा, बचावण आळा ही दादू पंथी है। 1700 और की लगभग में, मतलब दादू दयाल महाराज की जका नागा मेन था, दादू दयाल महाराज की एक नागा शाखा भी है, जका नागा साधु बे दुर्बल होता जका की रक्षा करता, मतलब सूरवीर। तो दादू दयाल महाराज की परंपरा में स्वामी मंगलदास जी हुआ, जका अपनो माथो काट सावण के महीने में रक्षाबंधन के दिन खाटू को युद्ध लड़ियो मतुरजा खान भड़ेच के विरोध में। मतुरजा खान भड़ेच हमलो करने आयो शेखावाटी पर, तो बी टाइम में मानसिंह जी जयपुर महाराजा स्वामी मंगलदास जी महाराज ने बठ भेज्या और मंगलदास जी महाराज बठ लड़िया और 1000 दादूपंथी साधु है जका बठ शहीद हुया, वीरगति प्राप्त करी। तो आज जको खाटू श्याम जी को चल रियो है नी, अतो बड़ो, तो दादू दयाल महाराज की शूरवीरता और दादू दयाल महाराज के बलिदान हूँ आज खाटू सुरक्षित है। हैं? तो जत्ता भी दादू दयाल महाराज के आपां इतिहास देखां, चतुरदास जी यान का चारण जाति का संत, दादू दयाल महाराज का जन्म चारण के घर हो, पण संतां की कोई जाति कोनी। कहने को मतलब हर समाज हूँ दादू दयाल महाराज की परंपरा में संत हुया। दादू जी महाराज की परंपरा जाति पाति सब हूँ रहित है। 36 कौम कोई जावे तो बठ कोई जाति पाति को भेद नी करे, कोई भी जाओ सबने बठ अलाउ है। वो एक संतां को द्वारो है। 500 साल की परंपरा अता ऐतिहासिक के जकी आज दादू दयाल महाराज की मोक्ष धाम तपोस्थली पर सरकार रिको लगावे है, बा जागा आज 500 साल हूँ सुरक्षित थी। मुगल बादशाह हुया तो भी बी जागा ने बे बठ मतलब कोई हटा कोन सक्या या तपोस्थली नुकसान कोन पहुंचायो। अंग्रेजां को राज आयो तो भी बा बैराणा धाम सुरक्षित थी। जयपुर महाराजा दादू दयाल महाराज के विशेष तौर हूँ भगतां की श्रेणी में हा, तो जयपुर महाराजा की बा जमी दियोड़ी। चाहे बिचून का ठाकर साहब हा तो बा 2000 बीघा बठ जागा पड़ी, तो बिचून का भी ठाकर साहब हा तो बी पर कब्जो कोन करियो, जयपुर महाराजा कब्जो कोन करियो, चाहे मुगल आया तो कब्जो कोन करियो, अंग्रेज आया तो कब्जो कोन करियो। जता अलग-अलग विचारधारा आई तो कोई भी बी पर कब्जो कोन करियो। आज देख ल्यो, आज सरकार है जकी बी 500 साल की विरासत पर कब्जो कर री है, बिने नाश कर री है। तो बिने बचाने के वास्ते, हाँ सा, खाटू श्याम जी को म्हारे कहने को मतलब, वो मैं सुनियो सा मोतीराम जी, कहने को मतलब है खाटू श्याम जी यदि आज है तो बा दादू पंथियां की बदौलत है। यदि दादू जी महाराज का स्वामी मंगलदास जी नहीं होता तो फिर आज खाटू श्याम जी भी नहीं होतो। 1000 दादू पंथियां के बलिदान को फल है आज खाटू श्याम जी। अता मतलब बे अपने मानवता ने, अपने समाज ने, अपने ही राजस्थान ने और भारत के लिए बे तो बड़ो बलिदान दियो और आज फल काई देवे गवर्नमेंट, बांकी तपोस्थली नष्ट करे। तो कोई जाति पाति को, कोई धर्म को मुद्दो नहीं है, वो तो मानवता को मुद्दो है और एक मतलब संतां की विरासत बचाने को मुद्दो है। तो जता भी ज्यादा हूँ ज्यादा वो 27 मई का बैराणा धाम बचाओ आंदोलन को आपकी फेसबुक पर भी लगाणो है, सोशल मीडिया पर लगाणो है, क्योंकि एक संतां की अपील है। स्वामी दादू पीठ आचार्य स्वामी 1008 ओम प्रकाश दास जी महाराज के नेतृत्व में सानिध्य के मांय वो आंदोलन हो रियो है। महापंचायत, महासम्मेलन, राजस्थान का लगभग साधु आप सोशल मीडिया में देखो, सब अपील करी है, बीके बावजूद गवर्नमेंट नहीं मान री। तो एक बहुत बड़ो आंदोलन है, ईंके मांय भाग लेणो है, आपको सहयोग समर्थन देणो है। जरूर पधारज्यो, तपोभूमि का दर्शन भी करज्यो। दादू जी की बठे मेन पीठ है नरैणा और मोक्ष धाम है बैराणा धाम। पहाड़ी ऊपर बहुत ही मनोरम और रमणीय स्थान है, जगह पर आ 1.5 महीने संत ई गर्मी के मायने अग्नि तपे। बे अग्नि तपबा ने कोई तो शौक कोनी है बे, मतलब यान की लगभग 45-50 डिग्री टेम्परेचर के मायने बाघ के बीचे बैठा है। बे मांग कर रिया कि म्हांकी तपोभूमि सुरक्षित रहे। यदि म्हांकी तपोभूमि सुरक्षित नहीं रही तो फिर वो तो मतलब दादू पंथियां को एक इतिहास भी खत्म कर दी। दादू जी यान का संत हुया, आज भी दादू द्वारा मायने बैराणा नरैणा धाम जाओ तो बठे कोई जाति पाति को भेदभाव कोनी। 36 कौम ने बठे आदर मिले, बठे कोई नहीं ज्यादा, लगभग तो थाने 99% जाति पूछे ही कोनी और कोई बठे भेद ही कोनी। अतो एक सामाजिक संदेश देवण वालो स्थान है, जगह पर सरकार आज बींको विनाश कर रही है। तो बीने बचाने वास्ते जितना भी सहयोग दी, चाहे कोई पार्टी का हो, बाने धन्यवाद है। क्योंकि संतां की 500 साल की विरासत बचाने में जो सहयोग दे ही, बांको हार्दिक स्वागत है, अभिनंदन है। और एक नियम भी है कि भाई जको सहयोग दी, भगवान बींको भलो करी। और दादू पंथ में आज भाई नरैणा बैराणा में देख लेणो, कोई स्थान पर कोई पाखंड नहीं है बठे। क्योंकि आज को माहौल यान को ई है कि आज की सरकार हमेशा बींको ई सहयोग करे जका पाखंडी है। पाखंड करे नी, बांके सरकार हजारों करोड़ खर्चे, बाने वीआईपी सुविधा देवे, हैं? और जका संत आपणी 500 साल परंपरा है, बाने आज सरकार मतलब 1.5 महीने सुनवाई नहीं कर रही है, बड़े अचंभे की बात है। तो ई वास्ते दादू दयाल महाराज की तपोभूमि ने बचाण वास्ते जितना भी भगत आ सको, संभव है तो जरूर जरूर पधारणो है, दर्शन भी हुई जाए और एक संतां की तपोभूमि बचाण में आपको सहयोग भी हुई जाए। और पर्यावरण बचाने वास्ते दादू दयाल महाराज 500 साल पहले फरमाया, दादू सूखा सेविए लीला काटे नाय, काहे को सुख दुख दीजिए साहिब सब घट माय। मोतीराम जी महाराज साहब लिखिया है, बिल्कुल साहब, वो एक चलियो कि भाई एक्सीडेंट हुई और बींके मायने खाटू श्याम जी का पुजारी भी हा, वो बहुत गलत है। पण आज आपणे तो संतां विरासत बचाने को मामलो है, तो इमें कोई भी यान नी सोचणो। 36 कौम का शिष्य हुया दादू दयाल महाराज का, हर जाति में दादू दयाल महाराज का शिष्य हुया। दादू जी महाराज की परंपरा में, दादू संप्रदाय में कोई जाति पाति कोई स्थान कोनी। दादू दयाल महाराज की संप्रदाय में आ ई है कि भाई जो प्रेम हूं आओ वो सबका है। तो इने बचाने वास्ते जाति पाति को भेद मेट, आ नहीं है कि बठे भाई वो स्थान कुण को है, कोई जाति को नहीं, 36 कौम को स्थान है, मानवता को स्थान है। दादू दयाल महाराज कता बड़ा काम करिया। आज नरैणा जकी दादू पीठ है, नारायण सिंह जी खंगारोत राजपूत हुया जका बाने वो किलो भेंट करियो, आज भी किले के मायने चल रही है, मतलब संप्रदाय को मुख्य पीठ। आज बैराणा धाम है तो आज 2000 बीघा बठे जमी है, तो बे नहीं कह रिया म्हांके नांव करो, आश्रम की जगह नांव है, बे बींको विनाश कर रिया। जको दादू खोल, दादू दयाल महाराज तो शरीर हो जते ही परमार्थ करियो और कियो भाई यदि शरीर छोड़ दियो तो दादू पंथियां ने संदेश दियो कि भाई जीवता रहो जते सेवा करो और यदि शरीर छूट जावे तो भी शरीर ने जानवरां वास्ते, पशु पक्षियां वास्ते भेंट कर दियो। तो जको खोल बचा रिया नी, बा परंपरा है, बठे बा साधुआं को शरीर रखता, बठे बे जानवर पेट भरता। तो अतो पवित्र 500 साल पुरानी विरासत जकी ने आज सरकार रीको नी दे रही है। राजस्थान में कोई जमी कमी कोनी है, बंजर भूमि खूब है, तो रीको तो बठे भी लाग जावे। एक साइड तो कहे सनातन की सरकार, एक साइड तो कहे कि सनातन बचाओ, और दूसरी साइड 500 साल पुरानी यदि सनातन की परंपरा को नाश करे तो किस्यो सनातन बचाओ? क्योंकि आ सरकार केवल पाखंडियां को संरक्षण करे। देख लियो भारत के मांय पाखंड फैलावे नी, बांके सरकार आधी रात का तैयार है। और साचे संतां के किसी पीठ को देख लियो कि सरकार कांई करियो, पाखंडियां की है। तो आपणे कोई विरोध कोनी है, कोई सरकार कोनी है। यदि सरकार काम नहीं करी तो खुलो विरोध है। जको काम आए बींको खुलो समर्थन है, चाहे कोई जाति को, कोई पंथ को, कोई संप्रदाय, कोई राजनीतिक बठे लोग आए, तो यदि संतां की विरासत बचाने आ रियो है तो भगवान बींको भलो करे। अर आवणो ही जोईजे। राजस्थान का कबीर के नाम हूं आज दादू दयाल महाराज फेमस है। जका एक हूं एक बढ़कर देखो कियान का शिष्य हुया। खुद कतो बड़ो परमार्थ करियो, जीव रक्षा के वास्ते बे जीवन पूरो लगायो। यदि आप सनातन की बात करां तो सनातन के मायने स्वर्ण अक्षरां माय लिखे यान को इतिहास दादू दयाल महाराज को। जका को आज ऐतिहासिक पुख्ता सबूत पड़िया दादू पंथ में। फेर गवर्नमेंट 1.5 महीने सुनवाई कोनी करे और वोटां की जरूरत हो फट आ जावे। तो आज सरकार है नी जका माथा गिणे, जितनी भीड़ हुवे नी तो ही माने। तो ज्यादा हूँ ज्यादा संख्या में कृपा करणी है। भगवान आप पर असीम आनंद राखे, कृपा राखे, जरूर आवणो है। हाँ, मोतीराम जी, मतलब दादू दयाल महाराज का बहुत शिष्य हुआ। मैं अब धीरे धीरे वीडियो बनाऊँ तो सबको चढ़ाऊँ भाई, किसी समाज में। पहली बात तो दादू जी बात काट दी, आतम भाई जीव सबकी, और सब आपां भाई हां। पण जन्म हर जाति में लियोड़ा महापुरुष हुआ। तो मैं वीडियो में बताऊं भाई, बाकी मने ये मोटा मोटी जगह याद है नी, बे तो मैं बताया कि गुर्जर समाज, कुमावत समाज में सबूं ज्यादा संत, कुमावत समाज में सबूं ज्यादा संत दादू पंथ में हुआ। राजपूत समाज का संत दादू पंथ में, ब्राह्मण समाज का, जाट समाज का और माली समाज का, मोहन जी माली हुआ दादू जी का शिष्य, राजपुरोहित समाज हूँ या ब्राह्मण समाज हूँ, साध वैष्णव समाज हूँ, अपने स्वामी गोस्वामी समाज हूँ, मुसलमाना मूं हुआ दादू जी का शिष्य, और मेघवाल समाज मूं हुआ, नायक समाज मूं हुआ, बहुत मतलब हर समाज में दादू दयाल महाराज का शिष्य हुआ। 27 तारीख का ज्यादा हूँ ज्यादा संख्या में आणो है। और नायक समाज में तो और भी मने याद है, अपने कुचेरे के नीमड़ी छोटू दास जी महाराज बाबा गंगादास जी का शिष्य दादू पंथी। आज बांको बहुत बण्योड़ो भी है, मैं लारली बार सत्संग में गियो, अच्छा संत हुआ। मतलब हर जाति में दादू दयाल महाराज की परंपरा में जुड़ियोड़ा संत हुआ। ज्यादा से ज्यादा आणो है और सहयोग करणो है। एक 500 साल की विरासत है, ठीक है, लारलो काम तो बार सरकार नहीं करे तो वो पाछो हुई जा, पण यदि आ 500 साल की विरासत ही नहीं बची तो आ पाछी कोनी आवेली। ए संत हुआ कबीर साहब, दादू दयाल महाराज, गुरु नानक साहब, रविदास जी, धन्ना भगत, सेन भगत, बड़ा बड़ा पीपा जी, रामानंद जी, दरियाव जी, रामदास जी खेड़ापा धाम, किशनदास जी टांकला, शाहपुरा रामचरण जी, सिंथल हरिराम दास जी। ए कोई छोटा संत, ए मानवता ने संदेश देने संत आया। ए पाखंड ने मेटने आया। और आज सरकार काई कर रही है, जो पाखंड को प्रचार करे ना, बीं तातो बायरो को ना आई, अरबों रुपया बीने देवे। ओ सरकार की सच्चाई है। तो आपां ने तो अपने संतां की तपोभूमि बचाने के वास्ते समर्थन देणो है, आवणो है, जरूर जरूर पधारजो। कोई आपणे आ नहीं देखणी है भाई, वो आपणो जाति को आंदोलन कोनी है, वो एक संतां की विरासत बचाने को है। आपणा संतां की बात है। हर समाज हूँ, क्योंकि समाज सुधारने आया बे, कोई एक जाति सुधारने कोनी आया, महापुरुष आया समाज सुधारने। समाज में सब आएगा, जितना भी धरती पर रहवे नी, सबने चोखी शिक्षा देवने संत धरातल पर आया। तो आपां ने ज्यादा हूँ ज्यादा संख्या में आणो है। 27 मई बैराणा धाम, मैं भी बठे ही हूँ। थाने ज्यादा हूँ ज्यादा संख्या में आणो है, हथाई करां, मिलां और खूब आ रही है। राजस्थान हूँ, मतलब हर पंथ संप्रदाय का साधु, चाहे सरगुण चाहे निर्गुण, सब बठे कंधे हूँ कंधो मिलार सरकार हूँ बात कर रही है। तो जरूर आवणो है, जितना भी आप जुड़ेड़ा हो, आवणो है, चाहे राजपुरोहित समाज हूँ है, तो अपने ब्रह्म धाम हूँ बार तुलसाराम जी महाराज है, खेतेश्वर भगवान हुआ, आंजणा समाज हूँ है, राजा राम जी महाराज हुआ, पटेल समाज हूँ। संत तो संदेश देने आया, चाहे बिश्नोई समाज में जम्भेश्वर भगवान हा, पर्यावरण बचाने को संदेश दियो, सिद्ध समाज में जसनाथ जी महाराज हा, जितना भी संत यानी बे इन धरातल पर सामाजिक सुधार करने, पाखंडवाद मिटावने आया। और सरकार सच्चा संत है, बांकी विरासत तो नष्ट कर रही है और रात और दिन पाखंड फैलावे, बांको पक्ष ले रही है। तो ज्यादा हूँ ज्यादा संख्या में 27 तारीख को आणो। बहुत बहुत आपने धन्यवाद, साधुवाद। हाँ, मोतीराम जी, मैं पाछे वीडियो में, क्योंकि बार एक दो गलत नाम आई जी, बत लफड़ो हुई जा। तो मैं पाछे काई के जता जता एक दिन हगळा संतां की चाढ़ूं भाई, बे संत किसी समाज में जन्म लियो। संतां हूँ जातिवाद नहीं करणो आपां ने, संतां हूँ खाली अतो ही पतो लगाणो भाई, ये आपणे समाज का गौरव हा। जात को नाम ई वास्ते ल्यां के लोग है जका सोचे भाई आपणा भी बडेरा हुआ, बस अतो ही मकसद है। बाकी साधु संत है जका सब जाति पाति हूँ परे हुआ, बे संत है जका सबका। तो जरूर जरूर आवणो है 27 मई बैराणा धाम बचाओ आंदोलन बिचून के करने। बीरबल जी गमेड़िया, बहुत बहुत धन्यवाद। चाय पीऊँ, पियो सा चाय। बीरबल जी गमेड़िया साहब, राम राम। राजू कुमार जी, दादूराम सत्यराम, जसाराम जी राम राम, मोतीराम जी मेहरा, रणजीत जी बेरा साहब, रावल सिंह जी राजपुरोहित, मोतीराम जी, नाथाराम जी सारण, स्वरूप सर राम राम, चुनीलाल जी सुथार, मांगू सिंह जी साहब राम राम, राजेश कुमार जी रिंठोड़ साहब। हाँ, मैं तो जरूर, मैं तो जागण कोनी लिया 3-4 दिन। अब मैं तो भजन ही बांका ही गावां, दादू दयाल महाराज का, जुड़े, या कहने का मतलब कि भाई ये जका भजन सीख्या अर आज गा रिया ना, तो मैं तो जकी शुरुआत के मांय बडेरा जुड़ियोड़ा हार मैं ही जुड़गा, जणा बठूं ही म्हाने शौक लाग्यो। यार संतां का ही गुण गावां जणा पछे, बठे संतां नी जावां जणा पछे गुण गायोड़ा कांई मतलब। मैं भी 26-27 2-3 दिन बठे ही हूँ। जीडी पटेल साहब गुजरात हूँ, राम राम सा, राम राम पटेल साहब। धर्माराम जी नायक राम राम सा, मोतीराम जी गोदारा, सुखराम जी, मांगू सिंह जी, मोतीराम जी, बहुत बहुत धन्यवाद। घनश्याम जी जांगड़ साहब राम राम, दादूराम सत्यराम, घनश्याम जी, रवि जी मेहर साहब, अर्जुन चौहान, बिल्कुल चालां 27 तारीख का। ओम प्रकाश जी इंदलिया रोड़ा राम राम सा, सही राम जी बेरा साहब, दादूराम सत्यराम शनिवार सूं, मोतीराम जी मेहरा साहब राम राम। ओ एक आपके मतलब आ सोच लियो कि ओ एक आपने तीर्थ यात्रा भी हुई है। तो जका भाई बार उन्हाळे में फ्री हो, छुट्टियां है, घूमण को तो बठे आ जाइजो, देखजो, दर्शन करजो, एक तपोभूमि है, दर्शन भी हो जाए और बठे थांको सहयोग भी हो जाए। और संतां कुण है? संतां के तो पछे अपन लोग जुड़ां जणा ही है, और संतां की परंपरा में कुण है? कोई बे संत है जका हाथ है कोनी, बे तो अपन भगत लोग हां जका ही बांका हां। रवि जी चौधरी साहब, मोतीराम जी मेहरा साहब, खेतान जी जांगीड़, खुशहाल सिंह जी राठौड़, मोतीराम जी, श्रवण राम जी बटेसर, सुरेंद्र सिंह जी चौहान साहब, राम राम सा चौहान साहब, रवि जी, मोतीराम जी, सही राम जी, ओम प्रकाश जी इंदलिया, सबने राम, दादू राम, सतराम, लालगढ़ हूँ गिरधारी जी, जसाराम जी समाड़िया सूं, जीतू साहब, मोतीराम जी, भीमाराम जी, शेषमा साहब, अर्जुन जी चौहान, सुरेंद्र सिंह जी, मोतीराम जी, रामाराम जी आंजणा भीनमाल सूं, दिनेश कुमार जी नाणिया, शेर सिंह जी राठौड़ साहब, रामाराम जी आंजणा, अर्जुन जी सियाग, रामदेव राम जी चौधरी साहब। हाँ, आवे साहब, बिल्कुल। हनुमान जी भी आवे। संतां सहयोग जी जगह हार्दिक स्वागत है। कोई जाति पाति नहीं है, कोई अमीर गरीब नहीं है, कोई फूटरो भूंडो नहीं है, कोई राजनीतिक पार्टी नहीं है, जो भी बठे आए सबको हार्दिक स्वागत, अभिनंदन है। और दादू पंथ को एक इतिहास है, आज 21वीं पीढ़ी चले, कोई भी आचार्य आज तक कदे मंच पर राजनीति कोनी करी, कोई राजनीतिक पार्टी को विरोध कोनी करियो और कोई राजनीतिक पार्टी को समर्थन कोनी करियो। आज मजबूरी हूँ सबने बुलाणो पड़े क्योंकि सरकार माने कोनी। आज वहां से देख लो, कदे भी दादू संप्रदाय का आचार्य कोई राजनीति को ना तो विरोध करियो और ना कदे राजनीति को समर्थन करियो। बांको एक ही हो, इस स्थान में आओ, सबका हार्दिक स्वागत है। तो अब कोई कह दिया लागे भाई अब राजनीति करे यार, फलाण जी ने बुलावे, फलाण जी ने, तो इयां है कि अब सरकार नहीं माने तो कोई ने तो बुलाणो पड़ी। यार बे आवे, आ रिया है तो बड़ो एक वो भी है, अबार जियां कोई भी है, आवे जके को भी एक बड़ोपण है, नहीं आवे कुण है आजकल? भाई बस संतां को स्थान बची तो बठे कोई ना कोई फायदो, कोई पैसा तो मिले कोनी। एक आपणो ऐतिहासिक फायदो है, अपना महापुरुषां की तपोभूमि बचे। मोतीराम जी, खेतान जी, जांगीड़, सबने राम राम, दादू राम, सत्यराम, जता भी देखो। मोतीराम जी साहब, सतराम, दादू राम। बिल्कुल साहब। खतरा राम जी बड़ोला, भिकम चंद जी, सुरेश जी सियाग, पक्का पधारणो है साहब। प्रेम राम जी फूलपगर, सतराम, दादू राम, गुरु जी गुजर साहब, राम राम। गुरु जी आणा है थाने भी, गुजर समाज का दादू जी का शिष्य हुआ, चांदा जी नाम का। सबके बडेरा की तपोभूमि है। मोटा मोटा गोगरा। हाँ, महावीर जी गिल्ला साहब राम राम, डे निर्माण अपने। हाँ, बिल्कुल साहब, भेज दीजो, व्हाट्सएप पर भेज दीजो। राकेश जी रामसनेही, सतराम, दादू राम। राकेश जी 27 तारीख आणो है बैराणा धाम, बठे यहाँ आपां साइड का आने भजन गावां घणा ही। आर के जांगीड़ साहब, शर्मा राम जी बेणीवाल साहब, शेरा राम जी बेणीवाल साहब, भंवरलाल जी सुतार, शिवनारायण जी, सुरेश जी सियाग, बाबूराम जी बाना, सुरेश जी राम राम, सुतार शिवनारायण जी, तोलाराम जी गोदारा, कचरा राम जी बड़ोला, किशोर जी चौधरी, राकेश जी रामसनेही, राम जी राम सा, मोतीराम जी मेहरा साहब राम राम साहब, भगवान जी देवाल साहब, प्रेमाराम जी फूलपगर, अमरा राम जी, कौशल राम जी जाट साहब, महावीर जी किल्ला, सतराम, दादू राम, राम भरोस जी, संत देवरी धाम सूं साहेब, सत्य साहेब, बहुत बहुत धन्यवाद साहब, बीरबल जी साहब, जसाराम जी समाड़िया। आ ई बात है वो। मतलब वो ही होगो। देख ल्यो ना, आज यान का भारत में पाखंडी है जका मिनखां ने कोनी हमझे, जचे जियां जात्यां को नाम लेर अपमान करे, सरकार बांकर गडोलियां हुयोड़ी ऊभी। मतलब बड़े अचंभे की बात है, जकां ने बोलण की होज ई कोनी, बे मुंडे हूँ बोली जना बे विवादित बोली, मुंडे हूँ बोले जना बे एक ने एक जाति को टारगेट कर बोले, जकां के तो सरकार हाथ जोड़ियां और नाक रगड़े। और आज तक रिकॉर्ड है दादू पंत के 21वीं पीढ़ी का आचार्य कदे भी कोई जाति के शब्द हूँ विरोध कोनी करियो, कदे भी कोई जाति को अपमान कोनी करियो मुंडे हूँ। वो एक, मतलब एक जिम्मेदारी मैं कहूँ, 21 पीढ़ी कोई छोटी कोनी, 21 पीढ़ी में दादू पंथ का आचार्य नरैणा पीठ पर विराजिया। आज वर्तमान ओम प्रकाश दास जी 21वीं पीढ़ी है। कदे ही बे कोई जाति सूचक शब्द कोनी बोलियो, कदे ही बे कोई मंच पर खड़ा हो राजनीतिक पार्टी को समर्थन या विरोध कोनी करियो, कदे ही विवादित बयान कोनी दियो, कोई की आत्मा की ठेस कोनी पहुंचाई। सरकार हुणे ही कोनी। चावे जका बक बक करे, जात्यां को, हजार जात्यां को करे, कोई जाति ने लड़ाई करावे, करे कोई ने करावे, बांग सरकार गडोलियां हुयोड़ी नाक रगड़े। तो यान का कम से कम निर्विवाद, ना जाति, ना राजनीति, सब परे रहण वाला निष्पक्ष संत है। बियान की तपोभूमि यदि नष्ट करे तो आपणो फर्ज है कि भाई आपां बठे जरूर सहयोग करां। ताराचंद जी प्रजापति साहब, जसाराम जी, महावीर जी गिल्ला, सूरज कुमार जी, सई राम जी, सबने राम, नानू राम जी, पन्ना राम जी, माणक जी सिद्ध, धारीवाल साहब, भीमाराम जी सेसमा, राजेश जी भादू, नानू राम जी, सबने राम राम, दादू राम, सत्यराम, बाबूराम जी बाना साहब, सतराम दादू राम, सुरेश जी सियाग साहब, बैराराम जी बाम्बू, भंवरलाल जी गोरा, श्री राम जी जांगीड़, दादूराम सतराम, हनुमान जी पूनिया साहब, प्रभुलाल जी सालवी साहब, बैराराम जी, ओम प्रकाश जी रेगर, मोतीराम जी। हाँ, 1.5 महीने हूँ चले संत है जका मतलब धूणी तापे। बाद एक बिच्चे। अब कोई ले गए, अरे तो बे कोई, बे आपको तपोभूमि बचाने के लिए कर रही है। बान कोड कोनी आवे यान गर्मी में कूलर लगार जाणे, बे भी होर जाणे तावड़े में। पण करे काई, बाकी संतां की 500 साल की विरासत ही उजड़ जाए तो फिर लारे काई रही। हाँ, बट आ रही है बिल्कुल, मतलब प्रताप सिंह जी खाचरियावास है जयपुर, बे भी समर्थन दियो है, विकास जी चौधरी किशनगढ़ दियो है, फुलेराला भी दियो है, मतलब कई बड़ा बड़ा संत तो लगभग हगळा ही दियो राजस्थान में। कई नेता भी आपको कहे भाई मैं राजनीति हूँ हट दे रिया कि मैं बांकी शिष्य यानी जका दादू संप्रदाय उपदेश लियोड़ा चेला है बांका, तो बे कह रिया भाई इन टाइम मैं साथे हाँ। हनुमान जी बेनीवाल कियो है कि मैं साथे हूँ, हार्दिक स्वागत है, जितना भी आओ सबको हार्दिक अभिनंदन है। और हनुमान जी तो खुद कियो है कि वो मारो राजनीति कोनी, वो मारो संतां के लिए तपोभूमि बचाण वास्ते। तो बहुत बहुत धन्यवाद है जितना भी पधारण हो। रामरख जी डारा साहब, प्रेमाराम जी गोटिया साहब, भगवान जी देवाल, भागीरथ जी जांगीड़, बजरंग लाल जी जांगीड़, किशोर जी चौकीदार, ताराचंद जी जनांगल। जय हो साहब, बाबूराम जी, सुरेश जी, तो ज्यादा से ज्यादा संख्या में आणो है। मोतीराम जी, बिल्कुल भाई बात। पुखराज जी पंवार, रामरख जी डारा, सबने राम राम, दादू राम, सत्यराम। तो ठीक है सा, जरूर बैराणा धाम पधारज्यो, बठे मिलांला और कोशिश करनी आवणो है। बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद आपने। सतराम दादू राम, भगवान आनंद राखे सब।